नासरीन लाड़काणे शहर जे हैदरी थाणे जी हद हुसैनी मोहल्ले मां गुज़िरियल ॾींहुं हिक ॿार जी माउ रोज़ीना गोपांग जो मुबैना फाहो खादल लाश हथु अचण वारे मामले जो केस दाख़िल कयो जवाबदार गिरफ़्तार न थी एस एस न्यूज़ जे रिपोर्टर राजा मक्सी मूजिब रोज़ीना जी अमर सकीना जी फ़रियाद ते संदसि अॻूणे नाथी मीर मोहम्मद गोपांग संदसि भाउ ऐं टिनि औरतुनि समेत पंजनि ॼणनि ते केस दाख़िल कयो वियो आहे फ़रियाद केस में मौक़फ़ु इख़्तियारु कयो आहे त रोज़ीना जो अॻूणो मुड़ुसु इस्लामाबाद रहंदो हो जेको लाड़काणे आयो त रोज़ीना पंहिंजे पुट जी वापसी लाइ वई त जवाबदारु मीर मोहम्मद पंहिंजनि भा ऐं ॿियनि सां गॾिजी रोज़ीना खे घुटा ॾेई क़तलु करे छॾियो आहे ॿिए तरफ़ हैदरी थाणे जी पुलिस जो चवण हो त जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ छापनि जो सिलसिलो जारी आहे है, जल्द गिरफ़्तार कयो वेंदो हुन एस एस पी लाड़काणो सरफराज़ नवाज़ रोज़िना जे वारसनि खे पंहिंजे ऑफिस घुराए तफ़सील मालूम कया जंहिं बैदि टे रुकनी जांच कमेटी जोड़ी वई आहे जोड़ियल कमेटी में डी एस पी असु भट्टी इंस्पेक्टर अब्दुल वहीद अबड़ो ऐं इंस्पेक्टर अब्दुल गफ़ूर छुट्टो शामिल आहिनि